नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। हंस झन पगली फंस जबे के जबरदस्त रिस्पॉन्स हे भिलाई के चंद्रा टाकीज में। मोर मितान चैनल से मैं बहुत खुश हूँ। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में जानकारी आप मन के बीच में जो है समय समय में दे बर आवत रहत हूँ। तो वही सिलसिला में आप मन ला कुछ अउ छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी दे बर आ चुके हों। जी हाँ संगवारी हो, तो संगवारी हो, बात ऐसे है कि आप मन जो है लगातार मोर जो सवाल करत हो कि प्रेम के बंधना जो है यूट्यूब में कब आही ऐसे करके। तो संगवारी हो, आप मन ला बताते हुए मोर बहुत खुशी होवत हे कि इंतजार के बेरा जो है सिरा गे हे। प्रेम के बंधना सुपरहिट छत्तीसगढ़ी फिल्म सुपरस्टार अनुज शर्मा जी के, वो फिल्म के जो है अपडेट दे बर आए हों आप मन ला। तो संगवारी हो, मोला बतात हुए बहुत खुशी होवत हे कि जो अवैया 30 जून के जो है ये फिल्म जो है यूट्यूब में आने वाला है सुबह 7 बजे। और वो कौन से चैनल में है, ये आप मन ला बता देना चाहत हों, सुंदरानी यूट्यूब चैनल में प्रेम के बंधना जो है सुबह 7 बजे 30 जून के आप मन ला देखे बर मिलही। जी हाँ संगवारी हो, तो आप मन जो है 30 जून से आनंद ले सकत हो प्रेम के बंधना के। और संगवारी हो, इसने छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी अगर आप मन ला चाहिए तो मोर मितान यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और इसने मया दुलार हमर चैनल ला देवत रहो। संगवारी हो, अभी के लिए दो मोला विदा, आगे इसने छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके आवत रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।